विकास प्राधिकरण के बैठक म शामिल होए सूरजपुर पहुंचे स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के आइस बड़का बयान। कहिस, चुनाव ले पहिली अपन भविष्य ले लेके लेहंव कुछ निर्णय। त उहें मंत्री के बयान म पूर्व मंत्री बृजमोहन कहिस, छत्तीसगढ़ के विकास ला रोके वाला हे सिंहदेव के बयान। सीएम भूपेश के बजरंगी गुंडा वाला बयान ऊपर मचिस घमासान। बघेल के बयान ऊपर बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव पलटवार करत कहिस, सब ल पता हे छत्तीसगढ़ म कोन करत हे गुंडई। बेहद आपत्तिजनक हे सीएम के बयान, माफी मांगय बघेल। सब्बो शासकीय विभाग, निगम, मंडल अउ स्थानीय निकाय मन म रंग रोगन के कार्य बर गोबर पेंट के ही करे जाही उपयोग। नियम के उल्लंघन करइया अधिकारी ऊपर होही कार्रवाई। पहिली जारी करे गए निर्देश के बावजूद केमिकल पेंट के उपयोग नइ करे जाय म जताए गइस नाराजगी। मुंगेली नगर पालिका के तीन भाजपा पार्षद कांग्रेस म करिस प्रवेश। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम के समक्ष लेहे गइस प्रवेश। पार्षद मन के कहना हे कि कांग्रेस के भूपेश सरकार के नीति ले प्रभावित होके कांग्रेस प्रवेश के लेहे गइस फैसला। फार्मेसी कॉलेज म प्रवेश के एक मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के डिवीजन बेंच सुनाइस महत्वपूर्ण फैसला। तकनीकी शिक्षा विभाग ल 31 दिसंबर से पहिली डी फार्मा अउ बी फार्मा बर काउंसलिंग पूरा कराए के दिहिस आदेश। आरक्षण कानून रद्द होए ले रुक गए रहिस एडमिशन। बलरामपुर म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका संघ के हड़ताल हे जारी। आंगनबाड़ी के सदस्य मन जिला मुख्यालय म रैली निकाल के सरकार के खिलाफ जम के करिन नाराबाजी। संघ के प्रदेश अध्यक्ष कहिस, जब तक मांग पूरा नइ होही, हड़ताल रही जारी। जशपुर म मुनुरेन फिल्म के शूटिंग बर आए टीम स्वामी आत्मानंद स्कूल के लइकन ले करिस मुलाकात। सीआईडी सीरियल के अभिजीत यानी आदित्य श्रीवास्तव ल देख लइकन होइस उत्साहित। टीम के साथ खिंचवाइस सेल्फी। फिल्म के टीम लइकन ल पढ़ाई बर करिस प्रेरित। सीतापुर म अवैध रेती खनन अउ परिवहन ऊपर शिकंजा कसना शुरू करिस प्रशासन। बिना अनुमति रेती खनन परिवहन करइया मन के विरुद्ध तहसीलदार करिस छापामार कार्रवाई। कई ट्रैक्टर अउ जेसीबी मशीन जब्त, रेती चोर मन म मचिस हड़कंप। गौरेला पेंड्रा मरवाही म सोमवार के ये सीजन के सबले न्यूनतम तापमान 10 डिग्री के नीचे करे गइस दर्ज। कई जगह म जमिस ओस के बूंद। ठंड ले बांचे बर लोगन दिन म घलो अलाव के लेवत हे सहारा। मैनपाट, कवर्धा, सरगुजा म घलो परत हे कड़ाका के ठंड।